हेलो गाइज, आज हमने के बात करे के बा भूल भुलैया फिल्म के स्टोरी के बारे में। हेलो गाइज, अगर अपने भूल भुलैया पूरा फिल्म नहीं देखले तो गाइज आज पूरा फिल्म के कहानी अपने के बतावे के बा। गाइज भूल भुलैया फिल्म में जौन हिसाब के फिल्म पूरा देखे तो इतना अच्छा से ओकर फिल्मावल बा कि अपने कहानी समझे में बहुत टाइम लग जाए, लेकिन कहानी गाइज बहुत शॉर्ट कहानी बा। और के भले फिल्मावल बा जौन हिसाब से अपने के फिल्म के लास्ट तले जाम तब अपने के जाके फिल्म के पूरा कंक्लूजन कहानी था हुई। लेकिन गाइज अगर अपने यहाँ क्लिक कर बनी तो अपने के 5 मिनट के अंदर में भूल भुलैया फिल्म के कहानी समझ आ जाई। तो गाइज अगर हर फिल्म नहीं देखा लेकिन वो कहानी समझे के चाहता नहीं तो हमें बता दें। तो गाइज हम अपने के दोस्त ओम प्रकाश यादव अपने देख रहा बानी हमार भोजपुरी आपन पहचान। तो गाइज आपन भाषा आपन भोजपुरी में अपने के हिंदी फिल्म ई जौन बा भूल भुलैया ओकर कहानी बतावे के चाहत नहीं। गाइज बात ई बा कि कोनो समय के बहुत पुराना के एगो राजा रहलन, उनकर एगो बेटी उनके लिए एगो बेटा और 2 बेटी। बेटी बहुत ही बलवान बुद्धिमान और शौर्य गाथा वाला रहेला लोग। बेटा रहलन जौन एगो हमने के पुराना में कही डांस वांस करेलन, यानी कि उनका में कुछ गे के पन रहेला, लेकिन उ नृत्य में बहुत ही अच्छा रहेलन। तो लुका के नृत्य करलन, गाना गावलन, डांस करलन। उ चीज़ एगो राजा में होए वाला गुण ना रहेला। लेकिन राजा का करलन कि अपन उत्तराधारी के पद उ अपन बेटा के देवलन। तो उनकर बेटी दोनों रहेला लोग वीर बलवान, उ लोग के ठीक ना लागेला। तो उ लोग का करेला लोग कि ई जौन इनकर भाई रहलन यानी राजा के बेटा जरा उत्तराधिकारी देव रहेला ओकरा के ई लोग का करला देखेला लोग गीत गावला और नृत्य करला, यानी कि एगो लेडीज के गुण ओकरा में रहेला कह के ऐसा लोग फील करला लोग। तो जहाँ नाच करत रहलन तो देख ले वाला लोग तो उ लोग का करला लोग उ लोग उनका से मिलेला लोग, यानी कि ओकरा का झांसा देवला लोग भाई ये अच्छा बा, तोर हमनी के डांस तोर नृत्य हमनी के बहुत अच्छा लागेला, तोरा के हमनी मदद करम सन। उनका कह के ओकरा के खूब नृत्य में पोल्हा के डांस करावे लागेला लोग। उ नृत्य में लीन होकर अपन पूरा भेष में नृत्य में डूब जालन और नृत्य कर लागलन एकदम लेडीज के पोशाक लगा के, औरत के पोशाक लगा के, और वो नृत्य कर लागलन। तब उनका बाप के पता करेला लोग जाके कि देख तू जौना के उत्तराधिकारी अजू कहत रह उ तो एगो औरत के भेष में बा। तो उ पूरा सभा में जब देखावलन तो उनका बाप के बहुत दुख लागेला। तो उ का करलन कि उनकर बेटा के पूरा सभा के सामने अपन जला देवलन आगी लगा के जिंदे जला देवलन और ई दोनों के घर से निकाल देवलन। ओकरा बाद का होला कि उनकर जौन बेटा रहेला जिंदा जरा रहेला तो उ भूत बन जाला, और भूत बन जाला तो वो अपन सबसे पहले वो अपन बाप के मार देवला। अब बाप के मार देवला तो ओकरा बाद में देश में मतलब बहुत ज़्यादा दुख तकलीफ के अथी हो जाला। तो पुरोहित सब का करे लोग कि ओरा के उहे महल के सबसे निचला ताला में ले आके बंद कर देवला लोग, अपन तंत्र मंत्र से विद्या से बंद कर देवला लोग, ओकरा बाद लॉक लगा देवला लोग। आ ओकरा बाद का होला एगो और ऊपर ताला में ओकर नकली अथी बना देवला लोग कि ना अब एमे मंजलिका बा कह के, और उमे भी लॉक लगा देवला लोग, यानी कि एगो भूत रहला ओकरा का 2 जगह कैद कर देवल बा कह के जानकारी देवला लोग। और उ समय में का होला कि अब देश राजा मर जाला, राजा के बेटी बाहर हो जाला, राजा के बेटा मर जाला, तो उससे देश का हो जाला धीरे धीरे खत्म हो जाला। लेकिन उ पूर्वज उ राजा के और भी खानदान रहला उ में 100-200 वर्ष से बैठटा हो रहला। तो ई कहानी रहेला ई फिल्म के मेन कहानी। अब एमे का हो जाला कि कॉमेडी बनावला ई फिल्म के कहानी शुरू होला कथी एगो नकली भूत भगावाला जोगी जौन रहला उ रहला ई फिल्म के हीरो। ई फिल्म के हीरो रहला नकली भूत भगावाला तांत्रिक। और ई जो राजमहल रहला 200 वर्ष पुराना रहला, बहुत ही धन संपत्ति रहला, लेकिन भूतिया भइला के चलते ओकर रेख देख करे वाला चाहे ओकर
उत्तराधिकारी सब राजमहल से बाहर रहे के पड़ेला और भूख तकलीफ में जिंदगी जिए के, उधारी जिंदगी जिए के पड़ेला। तब ई उत्तराधिकारी करे के ही एगो कोनो रिलेशन में रहेला एगो बेटी, उ खोज सोचेले कि कोनो तांत्रिक के ले आके उ जौन आधुनिक के ज़माना के रहेला भूत तकलीफ चीज़ से ओकरा डर ना रहला, उ ई नकली तांत्रिक के पकड़ के ले आके यानी ई चाहेले कि एमे भूत नहीं के कह के लोग के जानकारी दे देबो। तो उ आवेला नकली भूत, ओकरा के लोभ दियाला, उ आवेला यहाँ और धीरे धीरे का होला कि एक राज खुलते चल जाला। और मंजुलिका के दोनों बहिन के भी पुनर्जन्म भई रहेला आ ई राजा के भी पुनर्जन्म भई रहेला कह के सेम टू सेम शक्ल रहेला। लेकिन हाँ, वास्तव में उ दोनों बहिन के पुनर्जन्म भई रहेला। ई राजा के भी पुनर्जन्म होके या ना होके कहानी से उतना मैच नहीं निकल, एकरो पुनर्जन्म ही भई रहेला फिल्म में, काहे से सेम टू सेम ओकर शक्ल रहेला। तो ई तीनों ओजिया आवेला लोग। अब दोनों बहिन भी आवेला सन और भाई भी आवेला। अब रह गई कहानी में एगो बहिन अपन भाई के सपोर्ट करे के कोशिश करेला, लेकिन एगो बदला लेवे के। अब यहाँ कहानी हो गई कथी कि दोनों बहिन आवेला सन तो ये दोनों भूत एकनी वास्तव में ना रहेला सन, एकनी वास्तव में उज पुनर्जन्म भई रहेला। तो ई उ संपत्ति प्रति दे के अपन आवेला सन, संपत्ति माने किन बेच करे के बा मन राज के उ हिसाब से आवेला सन। लेकिन ई मंजुलिका जौन बाई के राजा रहेला, जौन राजा के बेटा जौन भूत रहेला, उ दोनों के बीच में ढुक ढुक के यानी दिखावे के चाहेला कि ना राजा के बेटी ही मेन भूत बा और ई दोनों के देह में एकाएक कह के उन्हें कन्फ्यूजन डालेला। और पहला ताला में जौन में भूत ना रहेला उनमें तो जौन ई फिल्म के कॉमेडी वाला ई लोग ढुक के उ जगह रहला तो भूत ना रहला कह के साबित हो जाला। ओकरा बाद में नीचा जब जाला तब उनमें के ओरिजिनल भूत निकलेला और जब निकल जाला तो ओकरा बाद में फिल्म के कहानी कुछ एक्शन कुछ ड्रामाबाजी हुई फिल्म हुई। और लास्ट में का होला कि उ जौन भूत रहेला उ भूत के कंट्रोल करे वाला चीज़ कथी होला, तेल रहेला। उ तेल जहाँ पटक दिया छिड़ दियाला तो उ भूत कंट्रोल हो जाला। तो ये फिल्म के लास्ट में कहानी केंगा होला कि उ ई जौन शुरू में बतईने कहानी था चल जाला कि हेंग हेंग बा। तो ई तांत्रिक प्लस ई लोग सब रिक्वेस्ट करेला लोग तो भूत के कंट्रोल करके अब भूत के अब मतलब स्वर्गवास हो जाला। तो कहानी में इतने बा। लास्ट में दोनों बहिन के गलती स्वीकार करल सन कि भाई हमनी से मैंने गलती हो गई आ था चल जाला तांत्रिक के कि मतलब राजा के बेटा ही मतलब ओरिजिनल ई फिल्म के भूत बा। तो ये दोनों बहिन की कहानी बतावल सन कि हेंग हेंग भई रहे वास्तव में। तब ये दोनों भूत ना रहला सन, लेकिन मेन भूत रहेला राजा के बेटा। तो ओकरा कंट्रोल होला और उ का होला कि जब ये दोनों बहिन माफ़ी मांगला सन कि हमने से जौन भइल तौन भइल, ओकरा बाद में छोड़ देवे के पड़ल तो ओकर वो आत्मा वहाँ से छोड़ के स्वर्गवास हो जाला। गाइस अपने के फिल्म देख लो कम तो जौन कहानी बतनी कैसा लगल अच्छा लगल तो लाइक करम कमेंट करम। बस ये फिल्म के इतने कहानी बा, लेकिन डायरेक्टर साहब के माने के पड़ी करे के बहुत ही अच्छा से फिल्म मिले बड़न। अपने फिल्म देखें तो अपने कहीं बोर ना लगी। अगर हॉरर फिल्म देखा था तो इंटरटेनमेंट और जौन में ड्रामा चाहिए हॉरर फिल्म के पूरा दिल बड़न। ये लिए फिल्म हमरा बहुत अच्छा लगल। अपने केंगा लगल जरूर कमेंट करम। हंस गाइस नमस्कार, आज इतने ही।